मजाक में लोग कही के ब्यासो पागले हो गए बड़े गाड़ी में कहा मजा गाड़ी में मजा बा गाड़ी में कहा मजा बा रे बाबू गाड़ी में देखी जब घर से बारात निकलेला और बारात जब बेटिया के यहाँ पहुँचेला आ समियाना से जब दुल्हा अगना में जाला माड़वा में जाला माड़ो में अगर गाड़ी ना सुनाए तो बुझाई की बारात ना मैयत हो। अगर मेहरारू साली सरहज गाड़ी ना गावो तो बारात लेखा ना लगी उ हमें एगो गाड़ी गावाला चुन के आजी जोन बड़ी सब पुरान की आजी बैठिए सब पर्दा के पीछे जोना के मुंह में कुछ चौकट नहीं खे लपा लपा दांत घींची उठा उहे गाड़ी गाई का गाई आर मुहावा तोर नीरे खुरे बरावा पनबो नरे हर माई तोर बौरा गिरे बरदल सजहु ना आवे बरतिया अरे ओन्हु का तरे वही घरी गाड़ी के मरम बुझाला ना तो उस जोन तनी चुड़का साली जेलो चढ़ दे के तनी ता किलो अरे तनी ता किलो देवलिया आज तक एगो बात ना बुझाबे एगो स्टाइल हम नोटिस कइले बनी गाड़ी गावत गीत गावत खानी कि तनी ता किलो देवलिया पक्का लिखल बा तनी ता किलो इलुगा मुंह पकाए जाला आज तक हमरा ना बुझाई वही घरी गाड़ी के मजा है कि माई तोर बौराही रे बर दल सजहू ना आवे बरतिया उनका तरह बुझाइल ये गाड़ी के नसीब हमारा ना भाई कैसे का हमार बियाह हो गल गया जिला में ओने गाड़ी गावेलो त हमरा बुझाइबे ना करी कि का गावत तरी सब गाड़ी हो कि गाना हलाई गलाई जब मारस त हम ऊपरे ले हे बले निकल जाए हमरा दिमाग में ना घुस ए बाबू यही से गाई हम अरे तमाजा सोड़ हुआ ना समझी या ना ससुरारी में मारो कि मजा बा मजाक में तो मजा बावे आ जवन माजा दे दी में हरिया देखिए गार्जियन एडवोकेट साहब की तरफ से आशीर्वाद बतावा ना तो हम तो उन्हें जानते नहीं उन्होंने बोला आनंद जी की तरफ से जवन इज्जत जवन प्रतिष्ठा और जवन मान सम्मान अपन अर्धांगनी अपन पत्नी दे दी कि जवन माजा दे दी में हरिया उ मजा होई हीरोइनियन में ना बा रूपा हाँ आनंद जी की तरफ से पुरस्कार बसर कलाकार से आनंद जी भैया की तरफ से आशीर्वाद हाँ जी हमने के बोलौले बा त तू न जाने आइए बोल बड़ जो तनी झमका द जा अब देवी जी के भजन में नाचल कोनो बुरा चीज ना नचवा दिनु ए मत ताली बजा के बताओ अब रूपा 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 बोला बता सर फूफा आर तमजा सोड़ हुआ ना समधी या ना ससुरारी में के हो चलो लहंगा मत सरियावो अरे यार गोड़ लगबू सतर चल गोड़ का लगे बरे बादामास कहे के जीदी चाचा गोड़ लग रहा हम ओने हटो हेलो बादामास हमारे के गोड़ लागला लोग सब कोई के बदल हम आशीर्वाद दे देते एके बे आशीर्वाद उ भूल दे चल रूपा ए जान सिस्टम 1 2 3 और हो फ्री होकर एकदम आनंद भैया की तरफ से बहुत आशीर्वाद जे हमने के यहाँ बोलौलस पूछलस हमने इस कलाकार के मोह माया से बोलौलस
अरे चलो सरे भाई अब मंच तनी खाली हो जाओ, मंच पर ज्यादा आदमी ना चाहिए। कि जवन माजा दे दे मेहरिया मजा होई हीरोइनिया में जवन मजा दे दी मेहरिया मजा होई हीरोइनियन में ना बना रहा। हीरोइनिया में ना यही में ले लिया नाचे को हुई। कवन मैया गोर बाड़ी कवन मैया करिया हो कवन रे मैया ना कवन मैया हम गई भैया भैया मानर तो बजबे करी तनी ऐसन बाज बजाव कि रूपा हिले लागो। रूपा के फूफा रूपा ठोकरे मार दो कि कमन मैया गोर बाड़ी अरे कमन मैया करिया हो हे कमन रे मैया। एक गो वैरायटी तू बदलत रहत बा। हां भाई कि बाड़ी अरे पानावा से पातर हो कमन औरे बाड़ी पानावा से पातर हो कमन रे मैया ना रे नाचल कैसे बा नाचे के कैसे बा कैसे आहा हा हा नाचला में कूदे के बा नाचला में भाव चाहिए कूदे के नहीं खे है न तक गर्मी होता देह बहुत किया। कवन मैया गोरबाड़ी कवन मैया करिया हो कवन रे मैया कवन मैया गोरबाड़ी कवन मैया करिया हो कवन रे मैया हे कवन रे मैया नाच तनी हट हटन किनार हट कि बाड़ी पानावा से पातर हो कवन